किसान एकता! किसान मजदूर एकता! जिस दिन तो मुख्यमंत्री बण्या सैनी साहब, म्हारा न्यू बड़ी बड़ी न्यू मन में आई थी, वो तो भारतीय जनता पार्टी आले किसे के सगे नहीं कोई भी। लेकिन दारू खुली बिके, फीम खुली बिके, सारे पर्चे देख लो थाने में। किसान ने तीन आईडी प्रूफ देणे पड़े, मैं किसान हूँ, मंडी में गेहूं बेचण खातर। गरीब की बहू सबकी भाभी। कई बार कहता हूँ, इसका लोग मजाक भी बनाने लगे, मैं नानी खसम करे, द्योता ढंड भरे। जी प्रधान जी, जैसे लगातार मंडियों में धरने की बात आ रही है सामने, तो आज बांस मंडी में पहुंचे हो, यहाँ पे क्या फैसला लिया गया? फैसला तो कई दिन हमारी बांस की में, कई दिन पहले मीटिंग थी, लगभग कितने दिन, कै तारीख को थी भाई जो? यार, 3 तारीख को। 3 तारीख को ही हमारा फैसला हो गया था कि 6 तारीख ने बांस मंडी में हमें धरना देंगे। उसका कारण है जो सरकार है, प्रोक्योरमेंट पर नई शर्तें लेके आ रही है, वो मानने योग्य नहीं है। सबसे पहले तो ये न्यू भी लाए थे, वह दिन दिन में मंडी खुलेगी, चलो वह तो खोल दी। अब गेट के ऊपर जो ट्रैक्टर लेकर आवे है, सही मायने में इन्ना का जो इन्ना रूल बना रख्या, आज जो आपने न्यू ढील सी दिखे, न्यू कोन था यू। यो किसान ना कानून तोड़्या जाए तो थोड़ी ढील सी है। शुरू में कहा था, मैं ट्रैक्टर मंडी में जो ही बड़न देंगे, ट्रैक्टर का नंबर प्लेट हो, फिर एक उसके नीचे खड़ा होगा, फोटो उतारेगा, फिर उसमें पूछेगा कौन सा आड़ती का जावेगी, आड़ती का फोन नंबर के है। यानी ऐसा काम कर रहे थे, ज्यूकर कोई बड़ी कॉलोनी सी होया करे, इनमें गेट के ऊपर को चौकीदार पूछा रहा, तने किसका जाना है? और फिर जब गेहूं पड़ जाएगी, उसका बायोमेट्रिक होगा, गूंठा लगेगा। अगर गूंठा नहीं मैच करेगा तो उसकी आंखां की पुतली चेक करी जाओगी। जणो किसान गेहूं नहीं लिया, फीम बेचण आ रहा। ऐसा व्यवहार किसान के साथ क्यों? हमने जब पता करया सरकार तै कि आप ऐसा क्यों कर रहे हो, तो उनका जवाब था कि बाहर के प्रोक्योरमेंट को रोकने के लिए, बाहर तै जो अनाज आवा उसकी रोकण खातर है, हम ये चीजें लेकर आ रहे। हमने फिर सरकार ते न्यू कहा, ठीक है, तो बाहर का ना लेवा, स्टेट की खरीदे। फिर न्यू तो बता, रोल किसने करी? धान घोटाला होया या इससे पहला गेहूं बाहर तै आई, जाली गेट पास काटे, मंडी सेक्रेटरी ने काटे या डीएफएससी ने काटे, कुल मिला के मार्केटिंग बोर्ड के अफसरां ने काटे। अगर बाहर तै कोई अनाज खरीद के सस्ते भाव में बेच के हरियाणा की मंडियां में सरकारी खरीद में डाल्या, तो व्यापारी ने डाल्या। अब घोटाला करया व्यापारी ने, भ्रष्टाचार करया कर्मचारी ने, अधिकारी ने, सजा किसान को। मैं कई बार कहता हूँ, इसका लोग मजाक भी बनाने लगे, मैं नानी खसम करे, द्योता ढंड भरे। म्हारा इस बात से क्या लेना देना जो हमने दोष हो, जिस तरह दोष दो, म्हारा दोष के है? इसा काम कर रख्या, गरीब की बहू सबकी भाभी। कोई भी लेवा, कोई खोट करो, किसान ना एक भैंस दो। ये कोई तरीका थोड़ा है करे के? बहुत गलत कर रहे हैं, इसलिए किसान ने फैसला करया है कि हम लड़ेंगे, ये कानून आपका हम स्वीकार नहीं करेंगे। आप अगर मंडियां में नहीं बड़न दोगे, मंडी है किसान की, इन मंडियों के ऊपर मार्केटिंग बोर्ड का पैसा लगा हुआ है, मार्केटिंग बोर्ड की सारी की सारी इनकम किसान की जिनस से जुड़ी है। जो मंडी में ये सामान दिखे ना अपना, ये जो खरीदेगा, बेचेगा, इसको एक निर्धारित मंडी का वो देना पड़ेगा, मार्केटिंग बोर्ड को पैसा जाता, मंडी टैक्सेशन होना, उसते हमारी मंडी बने है। ज्यादा रुपया हो जाएगा तो रोड भी बढ़ जाए। इनका सारी मंडियों का मालिक किसान है। हमने कोई रोका धक्का, मंडियां में आवांगे, जिस तरीके से पहला गेहूं गेड़ा करते न्यू है गेहूं गेड़ांगे, और ना हमें कोई बायोमेट्रिक वगैरह स्वीकार करांगे। मात्र स्वीकार का हमने जो पहले स्वीकार कर रखा है, हालांकि नहीं करना चाहिए था उस समय, मगर स्वीकार कर रखा है, उस चीज़ को हम डिनाई नहीं कर सकते। आज हमने स्वीकार कर रखा है, थारा सिर्फ मेरी फसल मेरा ब्यौरा पे पंजीकरण देवांगे। और उस वो पंजीकरण हमारा पहचान है। मन्नै 2 किल्ले गेहूं बो रखे तो मैं 2 किल्ला का करवा रहा हूँ, इसने राजेश ने चार बो रखे, चारां का करवा रहा। हमारी पहचान है कि वो इतनी गेहूं बो रहा। जी प्रधान जी, जैसे आज आप बगैर पर्ची कटवाए, बगैर गेट पास कटवाए अगर किसान की फसल गड़वा दोगे, उसके बाद कल को सीजन के बाद अगर पैसे नहीं आए तो किसान के? नहीं, ये दिक्कत नहीं है। दिक्कत कहाँ है, मैं बताऊंगा। सबसे पहले हम फसल गेड़ां, बोले जी गेट पास नहीं कटे, पहचान के लिए फोटो उतारो नहीं भाई, वो असल किसान है कि नहीं है। पंजीकरण, फिर पंजीकरण क्यों करवाया आपने? फोटो उतरवाने थे नहीं, न्यू देखना अलावा वास्तव में किसान लेकर आ रहा, फिर वो पंजीकरण करवाने की क्या जरूरत थी? क्यों पीसे लवाए म्हारे 100-100, 200-200 रुपये? फर्द मांगी, जमीन के मालिक देखे, उनकी क्या जरूरत थी? फिर अगर आप ये फोटो उतारो, फोटो उतार लिया, पंजीकरण भी ले लिया, फिर बायोमेट्रिक की क्या जरूरत है? ये तीनों चीजें पहचान के लिए कर रहे हो ना आप। अरे कोई भी चीज में एक कहीं भी आपां जावां, एक आईडी में काम चलता होगा। किसान नै तीन आईडी प्रूफ देणे पड़े, मैं किसान हूँ, मंडी में गेहूं बेचण खातर। जाली चीज बेचांगे, फीम बेचां के हम? इस प्रदेश के अंदर दारू खुली बिके, फीम खुली बिके, सारे पर्चे देख लो थाने में, टिक्के लागे नशे के, चिट्टा बिके। अर म्हारे धाणे पे तीन-तीन जगह हमने प्रूफ करना पड़ रहा, मैं असल किसान हूँ, गेहूं बेचण आया हूँ। ये कौन सा तरीका है? प्रधान जी, जैसे है ना, देखिए, अधिग्रहण का मामला भी सामने आ रहा है, ऊपर से फसलों का मामला भी सामने आ रहा है, इसके पीछे सरकार की क्या मंशा है? मैंने पहला ही बता दिया, गरीब की बहू सबकी भाभी, पहला तो यू है। दूसरी बात, अधिग्रहण तो भाई लोगां नै म्हारे पे दो-दो खूड बूढ़े दे के ते सुहांदे कोनी, बस इतना सा रोला है। म्हारे पे खूड खोसणा चाहवें अर म्हारे ती म्हारे बूढ़े न्यू कह के धरती हमारी माँ है और माँ को कदे बेच्या नहीं करते। म्हारी सोच में फर्क है। वे के करें तो इतने ले ले, इतने ले ले, लालच में दे के म्हारे खूड लेणा चाहवें। हम वो खूड दे नहीं रहे, ये अटबट के करके म्हारी कमर तोड़ दें, हमने कर्जदार बना दें, और कर्जदार होया नै फिर उसने खूड ए दिखेंगे और के दिखेंगे। तड़कै छोरी ब्याहणी है, कड़ियां बालकां दी रोजगार की भी बात करनी है, वो सारा फिर उसने खूड ए दिखेगा टोटा आले नै, और न्यू कहेगा एक-दो किल्टा भाई थी बेच-बाच के अंदर अपनी दिहाड़ी कर लो। ये है इनकी मंशा, किसान को मारकर इसकी जमीन छीनना चाहते हैं। सीएम साहब का बयान आया जी कि एक-एक दाना खरीदेंगे। न्यारा-न्यारा करके। न्यू एक दाना हेडर, एक दाना न्यू खरीदोगे। अरे सैनी साहब, जिस दिन तू मुख्यमंत्री बण्या सैनी साहब, म्हारा न्यू बड़ी-बड़ी न्यू मन में आई थी, वो तो भारतीय जनता पार्टी आले किसे के सगे नहीं कोई भी, लेकिन थोड़ी सी बात न्यू आई थी। वह पहलड़ा भाई था नी मनोहर लाल खट्टर है, वो दुकानदार था, दुकानदार की नजर से सोचा था। मखा सैनी साहब बण्या भाई थी खेती करी है, यू किसान की नजर से सोचेगा, यू उसते भी उल्टे काम लग गया करण, उसती भी अच्छा कुहा रहा है। इती खुद न्यू बेरा है, नायब सैनी नै खुद बेरा है, और राणा साहब नै खुद बेरा था, हमने उल्टे कानून बना रखे, खुद बेरा। दिल तै पूछ लो, नको सैनी साहब छाती पर हाथ धर कर नेम करके कह दे कानून सही है। उती सब खुद बेरा तो जमा परेशान कर रहा लोगां नै। तो क्या का मेरा बयान आ रहा है, दाना-दाना खरीदूंगा, दाना-दाना करके खरीदेगा। जी, फिर अब धरने हर मंडियों में लगेंगे? अब हमारी चर्चा चल रही है कि हम बड़े आंदोलन की तरफ बढ़ें, हर मंडी में धरना लगवाएंगे और आने वाले नज़दीक भविष्य में 2-3 दिन बाद ही, ज़्यादा ज़्यादा 4 दिन लग सकते हैं, एक पूरे हरियाणा का चक्का जाम की कॉल देंगे। फिर भी नहीं मान्या तो फिर आगे और बड़ा आंदोलन। अभी हमारी चर्चा चल रही है, फाइनल नहीं हुआ। बहुत से साथी इस पर सहमत तो हैं, मगर हमारी बात यह है कि सारे एकदम कॉल दे द्यां। सहमत है सारे हैं, एक तारीख पे, बस कौन सी तारीख नै द्यां, और एक इस बात पे बस सारे एकदम दे दें, इसलिए रुक रहे हैं, वरना हम बहुत जल्दी पूरे हरियाणा का चक्का जाम की एक दिन की कॉल देंगे। अगर तब तक सैनी सरकार जाग जे, इन कानूनां नै उल्टे, ये कानून के नियम बनाए इसने प्रोक्योरमेंट के, इन्हें उल्टे ले ले, नहीं भाई फिर आगे इतने तो सा घणखरा किसान म्हारा पाला दब जेगा। ये भी इतने फसल खेत में पड़ी है नी, म्हारा कालजा कुटर-कुटर करे, कदे आग लाग जे, कदे ओले पड़ जे, कदे आंधी आ जे। जिस दिन म्हारे ओड़ै गेहूं काट के अर मंडियां में आ जाएंगे नी, जो आज हमें गरीब दिखा, इतने गरीब कोनी रहंदे फिर। इतनी बड़ी किलकी मारांगे सैनी नै न्यू, आड़े तै बास मंडी में बैठे हां, आड़े तै चंडीगढ़ किलकी सुणेगी। इब तो हमें न्यू हां कि म्हारा सारा दिन दिमाग तो खेत में पड़्या है। आड़े अरे हां, फिर भी न्यू दिमाग में न्यू कदे गलती खराबी हो जाए कि पड़ोसी होकी भर ले खामखा ई। समस्या यही है कि किसान फसल काटे या धरने पर बैठे। हाँ, कोई बात कोनी, किसान सारे काम कट्ठे कर दिया करे। हमने 13 महीने तीन चार फसल आई, लाए नी धरने, 13 महीने धरना रहा नी म्हारा, सारी फसल आई, फसल भी काटी, धरने भी चलाए। जब हमें सिर भंगे हां, फिर लाग्या पाछे पुट्ठे हटण का म्हारा कोई काम नी, फिर तो हमें धरना भी चला द्यांगे, रोड भी ब्लॉक कर द्यांगे, जरूरत पड़ी तो रेल भी रोक द्यांगे, सारे काम कर द्यांगे। लेकिन हम चाहवां सरकार म्हारी थोड़े में सुण ले तो ठीक है, या हमारी कोई नीयत नहीं है। म्हारी तो सिर्फ नीयत या है कि म्हारे दाणे खरीद लो, कसूरवार रखना दोषी, अगर हम कसूर कर रहे हो नी, फिर तो म्हारे ऊपर शर्त लाओ। अरे कसूर कोई करे रे, मैं ठाम कह दे, यू भी धर दे उस पे। एक व्यापारी नहीं आ रहा म्हैस आले, जब दारू की बोतल मंगा लो, धर दो म्हैस पे। ले 80 की, 100 की बोतल, 500 की बोतल आएगी, आज 80.5 की होगी भाई, क्या दे? बोतल ल्या थार धर दे म्हैस पे। न्यू नी होया दी, सारा सौदा लेवा धर दे किसान पे, न्यू चाल्या नी करते। धन्यवाद। एक समस्या।